का हो गया? सुनत हस या? हाँ? हमर भाटो ला देखथन ते अब्बड़ स्मार्ट दिखथे। हाँ यार। अउ ओकर भाई ला देखथन ते मछरी बेचइया असन दिखथे या। हाँ, मैं मछरी बेचइया। ले, खोकसी ले, खोकसी। वैसन बात नो हे या। त या? ये है ना? हाँ? वो दल्ली साथे ट्रेन या दुर्ग जाए बा। हाँ। पैसा मांगइया असन या। हाँ या। हाँ, मैं पैसा मांगइया, मैं नाची रे, ला दे, मैं नाची रे, ला दे, मैं नाची रे। ऐ सुनत हस दीदी? का हो गया? ये डेटो पार के झिल्ली बिलई यार का या? हाँ, मैं झिल्ली बिलई हँव। ले, चना मुर्रा ले, चना मुर्रा। ए समधी, आ तो या। ए समधी, ए का? ए समधी, ए का? आज के दिन गोठिया, आज के दिन गोठिया। ए समधी। हाँ। सुनत हस या? हाँ, हाँ। हमन नहीं। हाँ। तोर भाई ला संग छोड़नी पैसा मांगे हन, हाँ। त तोला धरे किहिस दई। त ते का मैं धरबे समधी? ए दे हमर अचरा में। एमे छलांग दिही हो। चीर के लुगरा ला बना लेते रुमाल। ए समधी। का हो गया? चीर के लुगरा ला बना लेते रुमाल। समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ। अउ तोर दादा हे अउ भैंसा के दलाल। ए दीदी। ऐ का या? देख न या, हमर ददा ल भैंसा के दलाल कथे। तोर दादा हे अउ भैंसा के दलाल। समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ। दे न या समधी। दे या। दे। ले, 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 झोंक समधी, झोंक या, झोंक या। अरे तो 1 रुपया नइ अइसे या। मोला ते का बोहारक मन चोरा ली तइसे लगथे समधी। महू लागथे समधी, तोर जेब ला काट दिस होही या। ये पार के मैं उधर हूँ समधी, ये पार के मिया। झोंको, झोंको। अब्बड़ कंजूस हस समधी। मोला डोटो पार के मन भसका दी तइसे लागथे समधी। अब्बड़ झूठ बोलथस या। ते का ले जइसे करतेस का समधी। कइसे या? तोर खाता नंबर ला देतेस का या? मोर खाता नंबर? हाँ। सुनत हस समधी? हाँ, हाँ। मोर तो खाता पूरा फुल हे या। तोर खाता फुल हे? हाँ। अच्छा। अउ तोर हा गोलेंदा भांटा। अई काला के समधी? तोर खाता नंबर ला केथों समधी। अई अभी तो आधार लिंक नइ होहे या। आधार लिंक नइ होहे? हाँ। ए समधी। का होगे? अउ ते बोहारा चौक में ते दवाई बेचत रहेस का या? अई चिन डरेस का या? मैं एक घाम चिन डरथों समधी। समधी। एकदम चिल्ला चिल्ला के बेचत रहेस या। ले माड़ी कान फूटे के दवाई ले, ले पेट पिराए के दवाई ले, ले डोकरा मन ला जवान होए के दवाई ले। लाज लागथे गोठियाथस ते। त एक के झन बेचत रहे हस या? नहीं या, वहू आहे या। वो गली डहर गे रहिस होही बेचत बेचत ना। हाँ। अइसे? हाँ। त मैं वो नइ देखे रहेंव। कइ दे कर हे या? अई बताएच ला लागही या। त नइ बताबे? ए गली बर ले जाबे नहीं। हाँ, हाँ, हाँ। त पीछे डहन हा आर्गन बजाथे हा। तभे वो दवाई बेचे म पूरा आँखी कान मन सोलहा गे हे समधी। ए ते हा चिंगरी बरबट्टी। अई मोला कहे समधी? हाँ। अई मोर तो फिंगरप्रिंट नइ आय। फिंगर नइ आय? हाँ। कस समधी? अई का हे? ते हा ऊँट रेंगाय ल जाथस का या? अई मोर कपड़ा ल देख के जान डरेस या? मैं एक के घाम जान डरथों समधी। अई ना? हाँ, त तुहाँ भेड़ी कोन रेंगाथे या? अई, हाँ। मैं तिया हूँ ना? हाँ, हाँ। त मोर भेड़ी ला हमर मालिक चराथे या। तोर मालिक हा? त या? त वो कदे खात डहर गे हे या? अई, ओला कहेस या? हाँ। ओ तो वहाँ दे या। कदे? वो बाली पहिने तिही हरे। अई, बिल्कुल भी छरे हो। अच्छा। त? बांस ला धर के हला डरथे या? अई, ओ सब ला हला डरथे या। अइसे? त? तेकर ले जइसे करतेस का समधी? कइसे या? तें हा हमर घर जातेस का समधी? तुंहर घर? हाँ। सुनत हस समधी? हाँ, हाँ। अभी गर्मी फसल आत हे या। हाँ। मैं रोपा लगाय ल जाहूँ समधी। हाँ। सुनत हस? अउ मोर शर्त ल मानबे या? मैं मानहूँ समधी। मानबे ना? हाँ। मैं थके मांदे आय रहूँ समधी। हाँ, हाँ। मोर गोड़ हाथ ला चपकबे त जाहूँ या। समधी, का होगे? हमला चपके ला आ जाथे समधी। आ जाथे या? हाँ, हमला गोड़ हाथ चपके ला आ जाथे या। अउ सुनत हस समधी? हाँ। संगे संग ना घर के सबो बूता ला करबे। हाँ। पानी भरबे, कपड़ा कांचबे, मांजबे, धोबे, तभे जाहूँ या। समधी। का होगे? हमला भरे ल तक आ जाथे, हाँ। आ जाथे या? हमला पानी भरे ल आ जाथे या। हाँ। एदे मन तो पूछ दी। हाँ। आन दिन तो तें पानी नी भरत रहेस। हाँ। अउ आज कइसे पानी भरत हस कहिके? हाँ। त हमर भूरी भैंसी बर भरत हन कह देबो या। त अब मोला भूरी भैंसी कबे या? वाह, मैं तोला बड़ मया करथों समधी। मैं भी तोला बड़ मया करथों या। ईमान से। इलू, इलू समधी। इलू, इलू। चल या। एकदम चकाबंग बगाबंग दिखत हस समधी। त या। ले जल्दी जल्दी रेंग या। चल समधी, चल वो। जल्दी जल्दी रेंगबे समधी। जादा भूख लागही ना, त मोला बताबे, लंबा लंबा नड्डा खवाहूँ समधिन, हाँ। वाह रे चोरहा, ले देखे, उही ला मोर सन में आए हे, मोला कतिस, भैया चप्पल ले दे गा अइसे कहिके, एकर बर चप्पल ला नी लेतेंव, काकर चप्पल ला चोरा के लेगत हे तेला देख। चल समधिन चल वो, बने किटकिटा के मोर हाथ ला धरे रहा, हैं? अरे! काय? ते काकर चप्पल ला चोरा के लेगत हस? या एकर सारी मोर सन में जात हे, देख मारी मरत हे। ये देखे, अरे कनवा काकर हाथ ला धरे, धुन चप्पल ला देख तो रे। जावन दे न, ओ त हमर सन में मया करथों कहत हंव। अरे लहुट के देख रे, काला धरे हस तेला रे। या मैं समधिन के हाथे छोई कहत हंव, जेला नहीं तेला धरा दे हे। तेरे कहाँ मटमटहा। भाटो। हाँ, काय वो? सुनत हस भाटो? हाँ। ले गा, हमन जात हन। हाँ। सुनत हस भाटो? 1 तारीख के नहीं, हाँ। अगले महीना में हमर गाँव के मड़ई घूमे बर आबे गा। पैसा दिस टूरा? नहीं दिस हे गा। ये ल पकड़। झोंक ना। अतकीच भाटो। ले, 500 रुपया देथों, ते अतकीच कथे। ले ले। भाटो। हाँ। तो पक्का में मंडई आही गा? हाँ। जरूर आहूँ। हाँ। जरूर आहूँ। नहीं भुलाओ। जरूर आहूँ। नहीं भुलाओ। अरे आहूँ हो, आहूँ। जरूर आहूँ कहि दे ना। वाह रे मस्त मस्त, हाँ, ले देखे। दई, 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 दई। का होगे समधी? का बताओं समधी? का होगे या? पिचकुला गे समधी। का हे या? मोर मिट्ठू हे या। त बने नी धरते समधी तोर मिट्ठू ला या। नरिया ना रे मोर मिट्ठू। नहीं नरियाथे का या? एकदम पानी मांगत हे, पानी पिया दे न समधी। नहीं पियास या? एकन पिया दे न समधी। सुनत हस समधी? हाँ। तहूँ मड़ई आबे ना या? मैं आहूँ या। आबे नहीं 1 तारीख के। टूरा ला, बजरंग बली बन गे तेला देख। वाह रे आदमी। अरे मटमटहा। का? कइसे? एक नंबर के सारी पहुंचाहत हे। काबर? मोर में वहाँ झंडू बाम लगाइस हे गोड़ हाथ में। अच्छा, तोर मालिश करिस हे? मोर मालिश करिस हे। देखे लबरा ला। फेर तेल चुपरिस हे। अब भवाक फेंकी तेला मैं नहीं देखे हों। हाँ, हमरो कोई इज्जत हे। अच्छा, एकर इज्जत हे, वाह रे इज्जत वाला। मटमटहा। काय हो? ले भाटो, हमन जात हन गा। हाँ। बाप रे, तो भाटो। साहिब, साहिब, साहिब। समधी। हाँ? ले आ, घर जात हन, पाँव परत हों ना। खुशी रह समधी, सुनत हस समधी? का होगे? मैं अभी ओको पैसा नहीं धरे रहों यार। सही नहीं धरे रहे? ओको पैसा नहीं धरे रहों। तब हमारा भी। अउ वहू नहीं समधी। हाँ? तहन अब्बड़ अकन पैसा धर के आहूँ समधी। अबे दई। अउ तोला अब्बड़ अकन खउवा खवाहूँ यार। का का या? का का कथस? हाँ? तोर बाबा जी के ठुल्लू खवाहूँ समधी। लाबे समधी, मैं खात हों या। हाँ। हाँ, लाबे ना। अरे मटमटहा। का? का विचार हे तोर रे? जाबो। मैं त कहत रहेंव इचे रुक जा। नहीं जाबो जी। रुक जा, इचे मैं जात हों। नहीं चल ना, तहूँ नवा पानी खाबो, तहन आ जाबो। अभी तो सुरता आथे नवा पानी के। ले चल, चल जाबो। जाबे ना? हाँ। चल। चल, चल, चल। अरे यार, लेवा के त लेगत हों, पर एक ठो बात हे, एकर नाम का हे? अब ये कहाँ तक पढ़े हे? अब एकर कहाँ तक पढ़े हे, एकर नाम का हे? अब काम का कर लेथे, ये पूछना जरूरी हे। अरे घर में चल ले पूछ पूछहा डिंगहा, यहाँ बीच रोड में एकर नाम ला पूछे चालू करत। पर ये एक ठो बात हे, मैं तो आज तक कोई लड़की से बात नहीं करे हों, एकर से बात करों त करों कइसे? ते लड़की सन में बात नहीं करे हस, त कोंदा बरोबर गोठिया ना। अबा, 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 अबा। चल कोशिश करके देखथों। ए पहिली गवन करा के ए पहिली गवन करा के लावत हों बाई तोला, मैं कइसे बोलंव, डर लगाथे मोला, मैं कइसे बोलंव, डर लगाथे मोला। लावत हों बाई तोला, मैं कइसे बोलंव, डर लगाथे मोला, मैं कइसे बोलंव, डर लगाथे मोला, मैं कइसे बोलंव, डर लगाथे मोला, मैं कइसे बोलंव, डर लगाथे मोला। डर लगाथे मोला, डर लगाथे मोला। ए, सुनत हस? भैरी हे, भैरी हे, चाट, चाट, चाट। नहीं सुनिस तइसे लागथे। ए, सुनत हस? अई तुमन मोला केहेव का? वाह, सुनथे, हल्का हल्का सुनाथे। तोर नाम का हे? मोर नाम तो चंदा हे, चंदा। वाह, एक नंबर। एकर नाम चंदा, एकर नाम सूरज, मोर नाम चंदेनी। वाह, क्या प्यारा नाम है, चंदा, सूरज का चंदा। नाम तो बहुत जोरदार है। कहाँ तक पढ़े हस? मैं तो एको अक्षर नहीं पढ़े हों, मैं तो अनपढ़ हावों। अब खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी, खा पी खा। का एको अक्षर नहीं पढ़े हस? नहीं। वाह बाबूजी वाह, बहुत अच्छा काम करेस बाबूजी। आज तोर बेटा ला अतना पढ़ाएस लिखाएस, आज तोर बेटा ला पुलिस के नौकरी मिले हे। तोर बर बहू मांगेस, मोर बर बाई मांगेस, एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की। बहुत अच्छा काम करेस बाबूजी। काम का कर लेथस? गोबर, कचरा, छेना, लकड़ी, ये काम ला। अरे बाप रे। वाह, बहुत जबरदस्त हे काम। हाँ, इतना गोबर बिनबे, इतना गोबर बिनबे, आहा ऊंच ऊंच के खरही बनाबे ते। बहुत अच्छा काम करेस बाबूजी, बहुत अच्छा काम करेस। अरे! काय? चल रे। चल, चल। माँ, ए माँ। आई आ गेस बेटा। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा। ये का हे? कस वो? हाँ? तोर पाँव परी। अरे परी तो। मैं का ओकर बिगाड़ डरे हूँ? अरे नहीं जानो सियान। भुला गे तइसे लागथे। भुला गे सही हो। चल जी, मैं जिहाँ जाथों, तिहाँ लक्ष्मी मन ला सोहई बांधथों। आज उंचा के लक्ष्मी सोहई बांधत हों, हाँ। ये चंदा सोहे चांदनी आरो, अउ सूरज सोहे घाम रे। ए गाम ला सोहई सोहे आज रात। ए भैया, ओए। एकर कोठी के दे डहर हे जी? माई कोठी बिल्कुल पीछू डहर सीधा म हवे। पीछू डहर हे? हाँ। सुन ना। हाँ। अउ वो गोबर में लहुटाथे, यो यो कथे, तेला भुला गेंव यार। त कइसे बरदिहा घर जनम धर डरे जी? वो का हे, साल में एक घांव आथे। बोले लागही। हाँ, हाँ, बोले लागही भाई। चालू कर, मैं चालू करत हूँ। अइसे? ये अंगारी पेचा हरियर गोबर बिना, गाय गाय तोर कोठा भरे बरदा भैंसा। ए रुई काटे भुई भुले जेंगरे उठे आगा, जइसे बढ़े ठाकुर डोकरी, आगा बढ़े पियागा। ए आरो नदी बर कुदरी धार बहि गे किन्हा, अइसे हाथा देबे ही बछर दिन के। ओ खटिया ने गाँव घुरघुरा नहीं तो, आँखी कान फूट गे चंडाल। डोकरी नहीं त तैं काबर वहाँ कोठी के आघूच में खड़े हस? आई, आई, त मोर घर मोर दुआर त कहाँ खड़े रहूँ रे? अइसे बगल में नहीं रहते। आई, या तो, या तो, या तो रे। का हे? आई, सबे अच्छा बने बने दिखथे चंडाल। हाँ। त ये का हे? का हरे? का हरे रे? ते एला कथे डोकरी दाई। हाँ बेटा। हम बरदिहा के जात हन या। आई हरस बेटा। जिही कर पाथन तिही कर नहा देथन डोकरी दाई। ये हमरा सुभीता लागथे या। देखे चंडाल रंग रंग के गोठियाथस रे। आई मैं तोला पूछथों बेटा। हाँ। आई मैं तुमला बहू लेवाल भेजे रहे हों। हाँ, हाँ। आई ये बेटा घर डहर निंगे गा। अब हम गुस्सा गुस्सा। आई तहूँ ल देखथों बेटा। त बहू कहाँ हे रे? डोकरी चकचकही ल कथों, अइसने महात्मा खलथे ईमान से। आई त कहाँ हे बहू चंडाल? कहाँ बहू, कहाँ बहू कथे डोकरी दाई। हाँ बेटा। नवा नवा बहू आथे। आई आथे गा। एक मुठा अगरबत्ती। आई धरथे। मार फूलबत्ती। आई मारथे। अच्छा सजा रबे डोकरी दाई। आई सजाहूँ बेटा। अब वो बहू के तोर आरती उतारत ना आई, बे। आई उतारहूँ त कहाँ हे चंडाल? दुआर में खड़े हे डोकरी। आई त घर में काबर नी नानतेस रे? ये दई मोर बहू। आई, ये बहू पानी हो। बाप रे तो माँ। आई खुशी रह बेटी, खुशी रह। आई चल घर डाहर रे, तोर बाबू चल पापा ले हो। बाप रे तो बाबू, खुशी रह बेटी, खुशी रह। ये बाबा। काए जी? आलू मुनगा बरी। हरे हरे। तो डौकी चुचरे तरी तरी। त तोर खटिया रेंगाथे। मैं का मुनगा चुचर डरे हों रे। खाहन डोकरी दाई, खाहन या। आई खास बेटा। हाँ। आई काला रे। दार बरी केरा। ये दाई। पुछैया डौकी मेरा। तो चंडाल रंग रंग के गोठियाथस रे। खाहन या, खाहन। आई काला खास बेटा, काला रे। फेर डिस्पोजल में तीन डिस्पोजल रायता ल पी दे। ये दाई, ते रही तक बात ल केहेस बेटा। हाँ। आज ए हमर का बहू आथे कहिके। हाँ, हाँ। आई तू हम में सलगा बरा रांधे हो रे। सलगा बरा रांधे। हाँ, हाँ, सलगा बरा रांधे बेटा। ला दे डोकरी दाई, दे वो, दे। आई। का दुख ला बता बेटा, का दुख ला? ये दे तुमला सनौत का पहुँचे कहिके सुने बेटा। हाँ। त दाल ला अभिन बोरे का पीसबे रे। डोकरी नहीं तो तोर बर सलगा बरा रांधों बेटा, खाबे रे। खाए बर बैठ गेंव त पीसबे रे। आई बेटा, आई तुहर का चुचरी सुरता करत रहिस चंडाल। मोर आई, आई सुरता तोर या? सुरता करत रहिस हे, त बताओं बहू लेवाल भेजे बेटी कहिके। हाँ। त ते घर जावत हस गा। हाँ, हाँ। ते घर नहीं पहुँचे रे, सलगा बरा तोर घर में पहुँचे रे। फेर अब्बड़ अकन जोड़बे डोकरी दाई। बड़ अकन जोड़हूँ बेटा, बड़ेच का। हाँ, फेर ये जिमीकंद तक जा। हाँ रे, चंडाल देखे हो। ए माँ। आई का होगे बेटा? सुनत हस माँ? हाँ। मोर कपड़ा मन साफ हो गे हो? आई, आई साफ कट करके रख डरे हंव गा। साफ हो गे ना? हाँ, हाँ। त सुनत हस माँ? हाँ बेटा। मोर कपड़ा मन ला बैग में पैक कर दे। हाँ। मैं नौकरी में निकल हूँ। आई, ते कइसे गोठियाथस बेटा? आई, आजेच बहू लाने हस, आजेच जाहूँ कहि कथस। हाँ, माँ। आई, त जाए के तोर मन हावे ना गा। हाँ। त ले मैं बहू ल कहि रहिथों, कपड़ा लत्ता ल जोर दिही गा। कोन ला कबे? आई, बहू ला गा। तोर बहू ल कबे? हाँ, हाँ। कोई जरूरत नहीं है बहू ल कहूँ। आई, ये चंडाल फिका खा गे। हाँ, मैं फिका खा गे हंव। आई, त बहू नइ कहूँ त कोन ला कहूँ चंडाल? एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की ल मोर साथ में फांद देव। हाँ? अब ते कथस बहू ल कहूँ करके। आई, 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 त कोन ला अनपढ़ अनपढ़ कहि कथस गा? आई, तोर बाबूजी कहय, उहाँ बड़े बड़े स्कूल हमर बहू रंग रंग के पढ़े कहिके। वाह माँ वाह, स्कूल रहे म थोरे होथे माँ, पढ़े म होथे, गढ़े म होथे माँ। ऐसा ही बात हे गा। तोर बहू हे न माँ, हाँ, हाँ। एक अक्षर पढ़े नहीं हे माँ। आई, आई, कहींच नहीं पढ़े बेटा। सुनत हस माँ? हाँ बेटा। मैं नौकरी में जाहूँ। आई माँ। जाबे गा। मैं नौकरी में जाहूँ। हाँ, हाँ। बड़े बड़े ऑफिसर से मेल जोल रही। आई मेल जोल होही। ऑफिसर मन पूछही, हाँ। तोर बाई का पढ़े, का जवाब दूहूँ माँ? दाई, आई मैं तोर मन के बात ला जान डरेंव बेटा। हाँ, माँ। आई ते नौकरी में जात हूँ कहि कथस। हाँ, माँ। तो साहब मन पूछही तुंहर का श्रीमती का पढ़े कहिके। हाँ, वो। त हमर बहू ते अनपढ़, अनपढ़ गा। सही बात हे, माँ। मोरो बात ल एक ठिन गांठ बांध के रख बेटा। का बात, माँ? आई ते नौकरी में जात हूँ कहि कथस। हाँ। ये डोडोपार बस्ती में काकरो का बहू नहीं, तैसे मन बन। वाह माँ वाह, तैं तो मोर मुंह के बात ला छीन लेस माँ। हाँ बेटा। सुनत हस माँ? हाँ। ए बस्ती में न माँ। हाँ बेटा। ए बस्ती में अइसे काकरो बहू नहीं होही माँ। हाँ गा। वइसे तोर लिए बहू लानहूँ माँ। त जाए बर जावत हस गा। हाँ माँ। त एकाध पैसा धरे ते नहीं धरे हस? मैं कहाँ पैसा धरे हंव माँ? नहीं धरे हस। नहीं धरे माँ। आई मैं तोर बाबूजी में धरा के रखे रहिथों। हाँ। अभी तुरंत मार देवत हों। ठीक हे माँ। आई सियान। हाँ। आई बेटा हे नौकरी डहन जाहूँ कथे वो। हाँ, हाँ। त एकाध पैसा धरे त दे देना वो। हाँ, हाँ, आई ले जा जल्दी वो। का हे गा? मोला गाड़ी किराए बर पैसा चाहिए। गाड़ी किराए बर? हाँ। एक बहू तैयार होत हे संग में जाए बर, तहां पैसा तो नहीं गा। अच्छा। हाँ। कोन तैयार होत हे? बहू ह गा। मोर साथ में जाए बर। हाँ। ते कहे लेवा के लान दे अइसे करके। हाँ। लेवा के लान देंव। हाँ, हाँ। तोर बहू ला तोर घर में रखे रह, कोई जरूरत नहीं मोर साथ में भेजे से। त नहीं लेगस गा? नहीं लेगों। नहीं लेगस? नहीं लेगों। नहीं लेगस? नहीं लेगों। अरे फूटी कौड़ी नहीं हे। नहीं देस। नहीं दे। नहीं देस। नहीं दे। मत दे। नहीं दे। त रंग रंग के, रंग रंग के गोठियाथस। आई मोरे दाई घर के पैसा, हाँ। मोरे दाई घर के हर चीज। लइका ह दू पैसा ल मांगय, दे नहीं चलत हे। पैसा कहाँ हे वो? पैसा कहाँ, तेला बता, बता। अब ते देख लिए वो। ते ये मिर्ची भजा ल खवातेच हस माई लोगन मन ला। तोर बर लात। पैसा कहाँ हे, बता? पैसा कहाँ हे? पैसा, पैसा, पैसा। तिजौरी। तिजौरी, तिजौरी कहि दे, लइका ह पैसा ल मांगे दे नहीं चलत हे। आई ये बेटा, हाँ, आई माँ। तोर कपड़ा लत्ता मैं जोर के रखे हों, अब फिर तुरंत निकाल के देवत हों। ठीक हे माँ। चंदा। हाँ बाबूजी। सुन ले बेटी। हाँ। वो नौकरी में जात हे चंदा। हाँ बाबूजी। ते ओकर संग पीछे लग जा बेटी। हाँ बाबूजी। अउ कुछ कहिस ना, मोर नाव ले दे बेटी। हाँ बाबूजी। जा जल्दी जा। हट! कोन धरे रिहिस एला? बाबूजी बोलिस स्वामी। काबर? मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। अच्छा, मोर साथ में जाए बर बोलिस हे बाबूजी? हाँ स्वामी। मोर साथ में जाबे? हाँ स्वामी। एक अनपढ़ गंवार जाहिल लड़की ला मोर साथ में ले जा करके का करम छटाहूँ? नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। मोर साथ में जाबे, जइसे घर में आहस वइसे घर में रहे रह। कोई जरूरत नहीं मोर साथ में जाए से तोला। मोर साथ में जाबे। हाँ स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ स्वामी। अच्छा, मोर साथ में जाबे। मोर साथ में तो ले जा सकों, पर एक ठन प्रण हे, ए घर में भी रहन नहीं देंव। ए घर से तुरंत निकल जा। ए घर में तोर लिए कोई जगह नहीं हे भाई, कोई जगह नहीं, कोई जगह नहीं, कोई जगह नहीं, कोई जगह नहीं, कोई जगह नहीं। मोर साथ में जाए बर तैयार हो गेस। मोर प्रण हे भाई, ए घर में रहन नहीं देंव, ए घर से तुरंत नौ दो ग्यारह हो जाए। मोर प्रण हवय भाई ओ, नहीं राखंव तोला, घर ले निकाले जाहूँ भाई। मोर प्रण हे भाई, ए घर में रहन नहीं देंव, ए घर से तुरंत निकल जा भाई। मोला रखना नहीं रखना ओ भाई मर्जी, ओ भाई मर्जी। रखना नहीं रखना, मोर मर्जी भाई। मोरो घर ले निकल जा ओ भाई जल्दी, ओ भाई जल्दी। वो घर से जल्दी निकल जाए, घर में तोर लिए कोई जगह नहीं भाई। सुनत हस भाई? हाँ स्वामी। ये घर से तुरंत निकल जा। अब ये घर से निकल के कहूँ कर कुआं बउली में कूद के अपन आत्महत्या कर ले, या जहर मोहरा खा के अपन प्राण ल त्याग दे, पर ये घर में तोर लिए कोई जगह नहीं है भाई। सुनत हस? खोजी डारे हवं तोर बदला ओ, नहीं राखंव तोला, घर ले निकाल के जाओ। त मोरो प्रण हे स्वामी, ये घर से मरे निकलूं, लेकिन जिंदा नहीं निकलों स्वामी। अच्छा? हाँ स्वामी। तोरो प्रण हे? हाँ स्वामी। कि ये घर से मरे निकलबे, जिंदा नहीं निकले? हाँ स्वामी। ये घर में रहना चाहत हस? हाँ स्वामी। अगर ये घर में रहना चाहत हस तो सुन, मोर दो वचन हे। अगर मोर दो वचन के पालन करबे, तब तो ये घर में रह सकत हस, अन्यथा ये घर में तोर लिए कोई जगह नहीं है। ऐसे का वचन स्वामी? पालन करबे? हाँ स्वामी। तो सुन, ये मोर कच्ची के मकान देखत हस ना, ये मोर कच्ची के मकान मोर नौकरी के आते तक पक्की बन जाना चाहिए। ऐसे दूसरा वचन का हे स्वामी? दूसरा वचन। हाँ स्वामी। पालन करबे ना? हाँ स्वामी। सच में पालन करबे? हाँ स्वामी। तो सुनो, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो तुम्हारे गोद पे बच्चा खेलता हुआ देखूं। बना दे मैं। माँ, माँ। चंदा। हाँ बाबूजी। का होइस बेटी, आज तोला छोड़ के चल दिस चंदा? हाँ बाबूजी। आज तैं मोर कोरा म हस बेटी। हाँ बाबूजी। चल बेटी घर डहर चल चंदा। हाँ बाबूजी। चल। अई सियान। काय? अई सुनत हस वो? हाँ। कइसे घर में रथों तहन अपने आप में बड़ गोड़ हाथ पिराय पिराय असन लागथे वो। हाँ। त जा न गाँव में कोई डॉक्टर होही तेला बला लेबे। हाँ। अई सूजी पानी देवे के बड़ माड़ होवत हे वो। एकरे सेती कथों वो। अई काला वो? जिहाँ जाथस तिहाँ हन हन के खा देथस। अई, अई खात हों। अउ मोला परेशानी करत हस। हाँ, हाँ। त डॉक्टर बलाए चला। अई त जा ना जल्दी बला के आबे वो। ए, ठीक हे, अई ले जा जल्दी वो। भैया, ए डॉक्टर भैया, तैं चाय पिए बंद कर, तैं जल्दी आ। हमर बाई के तबीयत खराब, जल्दी आ भाई। बला डरे हों। अई आवत हे। हाँ। अई त डॉक्टर त बिन घर ले निकलत होही सियान। हाँ। अई त डॉक्टर के आत ले बने नहा खोर के फ्रेश हो जातेंव। हाँ। त जा ना तोर बहू ल कहिते मोर बर गरम पानी कर दिही वो। बड़ा विचित्र हे जी। अरे बहू ल अपन नइ तियार सकथे। अई त का हो जाही सियान, तैं कहि देबे ते वो। ले भाई चल। अई ले जा जल्दी कहि दे वो। ए चंदा। हाँ बाबूजी। सुन ले बेटी। हाँ। तोर माँ के तबीयत बहुत जोर से खराब हे नोनी। हाँ बाबूजी। एक काम कर, गरम पानी मढ़ा अउ बखरी डाल लेके रख दे बेटी। ठीक हे। माँ, ए माँ, ए ले माँ, गरम पानी, गोड़ हाथ धो लेबे माँ। अई रख डरेस वो। हाँ, माँ। अई कइसे जल्दी वहाँ गरम पानी कर देस वो। हाँ, माँ। ये दाई। मैं नहीं जानत रहेंव। अई तोला अनपढ़ हे कहिके। अई मोर बेटा कमा कमा के मैं पुलिस में भर्ती करवाएंव। तोला अइसन जाने तो नहीं। घूर घूर ई गतर के मोर का बहू बन के आत रहे। कोरोना। मैं हा बाकी डहन के पर्दा भाषा की के हर हन दौड़ा तो। यह घट आई। ते कइसे करथस हो? काय? आई मैं तोला बने केहे रेहेंव। हाँ। आई कुनकुनहा पानी करवाबे कहिके। हाँ, हाँ। त तोर बहू का केहे, तोला लग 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 गरम पानी करवा केहे हों। तो ज्यादा गरम हो गई। आई जा रे, छीबे कति कर। आई छी, छी। ये दिया। तोर हिसाब से समझ नहीं सकते। आई, आई। आई, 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 मोर कर अक्कल ह नी रिहिस, नी रिहिस। हाँ। त तोर बहू कर नी रिहिस होही। ले, ठीक, मैं छू के देखा। आई छू के देख, कतिक गरम हे तेला। देखो दाई ददा हो, जे बहू ले घर में नी चलाए बर हे नी, त कतक जोर से मारत पीटत हे, हैं? अउ तुमन नी पतियाव भाई, छी ले तुमन, हाँ? ओसन में तो अपन माई लोगन के बात मान के, ये छी दाई छी, बने नहीं हो, बने नहीं। ये सत्यानाश होते ते का बताओ रे? ओए! मैं जैसे बहू ना नहीं तैसे मटनान हो। आई हमर का देख ले बहू रंग रंग के, रंग रंग के नमूना करत हे। आज बा गरम पानी काली मुसवा डाल दे दिही। तुमन ऐसे गलती मत करहू दाई। आई, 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 आई। अब कैसे लागी? नहीं तो लागी। जब बूढ़ा तक बकबिक बकबिक करत हे। बाबूजी। हाँ बेटी। ए बाबूजी। का हे? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। चंदा। हाँ। ते दू चार दिन मइके जाहूँ कथस बेटी। हाँ बाबूजी। महूँ ते घर में बहू बराबर हों बेटी। हाँ बाबूजी। एक काम कर चंदा, तोर माँ ल पूछ ले बेटी एक भाखा। माँ। आई। ए माँ। आई का हो गे? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ। ये दाई, आई दू चार दिन बर मइके जाहूँ कथस। आई त दू चार दिन बर काबर जाथस वो? पूरा जिंदगी भर जा। गोर घोरी गतर के नहीं त मोर बहू। बाबूजी। हाँ बेटी। जाय ल बोलिस बाबूजी। जाय ल कहिसे? हाँ। चंदा, ते जाय बर जाय बेटी। हाँ बाबूजी। दू एक चार दिन में तुरंत आ जाय बेटी। चल तोला बस स्टैंड तक ले देथों बेटी। हाँ बाबूजी। चल। ले चल गा, ले चल, टमाटर, ले चल गा, ले चल, टमाटर वाला, ले चल। चंदा। हाँ बाबूजी। ये जतक दाई दीदी भाई बहन बैठे चंदा। हाँ। ए मन हमर मोखा पचमढ़ी जाबो कहाथे। हाँ बाबूजी। एकरे मन से निकल जाए बेटी। हाँ। ठीक है। बाप रे बाबूजी। ए, ए, सावधान, सावधान। कइसे? मंडई डहर ते ओकर होटल के भजिया ल चोरा के भागत रहेस। तोर नाम से रिपोर्ट आहे, मैं बता देथंव। अउ वो सुते बगल में तहू हवे। तीनों के तीनों भाव चोरा के भागत रहे नहीं। चोराना सख्त मना, मैं बता देथंव। हाँ, या इंस्पेक्टर सूरज सिंह, भखारा थाले से सनऊ थाले पर बिल्कुल आने वाला है। हाँ, चलना चाहिए स्टेशन साहब को बुलाने के लिए। ये डोड़ो डोड़ो हवलदार, नवा आहा, बसेच बस दिखत हे, फेर साहब के अता पता नइ हे। लगथे 12 बजे वाला बस में आही तइसे लगत हे। हाँ, आधा घंटा देख लेथों, तेकर बाद में का हे, ड्यूटी बजाना ही बजाना हे। ये डोड़ो डोड़ो हवलदार, नवा लगथे साहब के आना कैंसिल। यहाँ 1 घंटा हो गया, तब ले दिखबे नइ करत। तेकर ले चलना चाहिए अपन थाना में, ड्यूटी बजाना हे। हाँ, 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 हाँ। ड्यूटी बजाय सेती हमर घर डहन ले कनी घूम के आ जाहूँ का कथों मैं। बड़ दिन हो गे, हमरो पुष्पा ल मैं देखे नइ हों। एक कनिक एक नजर देख के आ जाथों ईमान से, चल लेथों एक कनिक घर डहर, हाँ। वाह लेगड़ी, जब भी घर में आबे, फकत घरेच में नइ रहय। कहाँ आथे, कहाँ जाथे, कोन जनी, कोन जनी। वाह रे मोर फाफा, ते ए डहर तो आ ले ले, तोला अइसे मुटका मुटका मारहूँ, दू तीन मुटका मारहूँ, चार मुटका हो जही, हाँ। अई, हमर घर तोर नतनी ला देखेस या? देखेस नी तोर नतनी ला कथों या? ए टूरी के मारे में हलाकान हो जाथों बहिनी। आ ले ले लेगड़ी नहीं ते एती आ। रात अउ दिन ओ संतोष घर जावय ओकर। हाँ, का हे ओ संतोष घर कोन जनी? ते एती आ ले ले। एक हफ्ता पहिली हमर घर हवलदार ला फोन लगाएंव या, मड़ई माने ला आथस का कहिके। त नइ आंव किहिसे। अउ ठउका मड़ई के दिन फोन लगाथे बहिनी, मैं आत हों मड़ई माने ला कहिके। चल घर डाहन जाहूँ दई, जानी ना, मोला अंगत के मार डारही या। न घर में टूरी ह नइ हे, न ओकर माँ ह नइ हे। अब केदर डहर ला खोजंव कथों मैं ह। बहुत हलाकान करे हे माई। अई, आगेस या? पाँव परत हों। खुशी रहा। अई, त यहाँ का आशीर्वाद देवय तोर? का आशीर्वाद, का आशीर्वाद कथस? घर में एक पाँव नइ रह सकत मैं। अई, दू झन टूरी मन ला घर में सुता हों। हाँ। थोरे टूरी मड़ई डाहन गे त खोजे बर गे रहे हों। एक तो एकर चेत बुध नइ हे, न वो टूरी के चेत बुध नइ हे। अउ घर ला सुन्ना पार पार के जाथस त देख। एक घाव पटक देंव मैं। का कर लेबे? नहीं, का कर लेबे कथों? का कर लेबे? का कर लेबे, का कर लेबे कथस ते हा? का कर लेबे, का कर लेबे कथस ते हा? चल दू हाथ दू, तीन हाथ दू, चार हाथ दू। ले देखे बहिनी, 4 साल बाद आ हे या घर में, मार सुर लगा के प्यार से गोठियातिस, ते आके मोला भकरे भकर कुचरत हे। त मैं तोर मार खाए बर मैं घर में रहूँ? मैं नहीं रहूँ तुम्हर घर में। अरे हमर नान बाई, ते मार खाबे, वो सब चीज मैं नहीं रहूँ तुम्हर घर में। चल, तोर नानी घर जाबो। चल। वाह। नहीं जा बेटी, मत जा बेटी, मत जा वो। तोला बिस्कुट दूहूँ बेटी, तोला नड्डा दूहूँ वो। आ बेटी, आ तोला वीडियो देखाय बर लेगहूँ वो। कहाँ लेगबे टूरी ला? वीडियो देखाय बर लेगहूँ, आ बेटी, नहीं जा। लेगे बर लेगबे वो टूरी ला। फेर अब्बड़ पछताबे। मैं काबर पछताहूँ? मोर लइका ए, मोर लइका ए। भाई, तोर लइका ए मानत हों, फेर लेगे बर लेगबे, फेर अब्बड़ पछताबे वो। मैं नहीं पछतावों, अपन के लइका बर पछताबो त मैं। आई, कइसे पछताबे जानथस? कइसे पछताहूँ? ओ टूरी अतिक बड़ बाढ़ गे हे। हाँ, हाँ। फेर पिए बर नी छोड़े हे। त मोर कर तो कहीं सामान नहीं हे जी। त ते काला पियाबे हो, तोर कर तो सामानेच नहीं हे। मैं काला पियाहूँ पुष्पा? त मोर कर हाबे वो, लेग जाबे। तोर कर हाबे? त मोर कर ना अतिक बड़ निप्पल हे वो। निप्पल भर ला छोड़ देबे पुष्पा। काबर या? तहन ते भगा जा कथों मैं तो। ऐ सुनत हस या? हाँ। ते मन शुरू शुरू शादी करके लाए रहेस ना? हाँ। त ते तो वहाँ धमतरी में टाकीज खुलत हे कहत रहे दई। त टाकीज देखाय बर लेगहूँ त तुहिच भर ला लेगहूँ, ओ टूरी ल नी लेगहूँ वहू ला। आई, ओ टूरी के पेपर चलत या? ओकर पेपर चलत हे? त? त कस होत हे, इसने वहाँ झालर ला पहिन के जाबे ते हा? आई? लुगरा म ठिकाना नहीं हे ओ। का खराबी हे लुगरा म ओ? का खराबी कथे? सबो गोंजिया गे तेला वहाँ पहिन के जाहूँ कथे। आई, ले देखे बहिनी, मार नादिया बइला बरोबर सामरे इहाँ, ए लुगरा ल कोतरा गे कथे दई। सुनत हस ते हा? काय? ओ पहली पहली तोला देखे बर गे रहेंव ना? हाँ। अउ सलवार सूट पहिन के निकले रहेस या। हाँ। उसने पहिन के जाबे ना, हाँ। एकदम सटाक ले टिकट दिही। अउ हमन ह नहीं सबसे आघू म बइठ के देखबो या। आई, का हे? दई, हमरा लाज लागथे। का हे ना, सलवार सूट वाली मन ला पहली टिकट मिल जाथे। आई ना। तेकर से तो मैं कहत हों सलवार सूट पहिन के आते ते मिल जातिस कि। आई सुनत हस या? हाँ। ई लुगरा ल ना, हाँ, हाँ। पहिन के मैं मड़ई घूमत रहे हों। हाँ, हाँ। त इहाँ के नाती मन मोला का कहे जानथस? का कहे? आई खाए बर बरी, हाँ। बताए बर कुकरा। कुकरा? आई हवलदारी लुगरा पहिने हे, ते हा चारों कोती उघरा कहे वो। केदे बोली, केदे बोली बता तो। आई, ओ राजू टूरा ताय वो। केदे नाती हरे? ओ राजू हरे, राजू हा। ए राजू हरे? हाँ। कइसे राजू? मैं हा तोर बाई ल कहीं नी कहूँ, अउ ते मोर बाई ल ते हा जिसना पाथस तिसना बोलथस बा। आई, हाँ, हाँ, ले जात हों, बाय ना। बाय। बाय। टाटा। फेर जल्दी आबे या, जल्दी आबे। जहाँ डाल डाल पर सोनी चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।